छपरा बक्सर बलिया कक जिला में बनैबू लभर। आरा छपरा बक्सर बलिया कक जिला में बनैबू लभर। कमर पे अपना नंबर गोदाल, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल। म्यूजिक बाय आरपी चंदन स्टूडियो। कई जिला नसल बारू नथुनी कान बाली पर। संकल बा सिवान तहरा ओठावा के लाली पर। कई जिला नसल बारू नथुनी कान बाली पर। संकल बा सिवान तहरा ओठावा के लाली पर। गोरखपुर देवरिया में कैलू घटना पटना पे बाटे अब ते नजर। गोरखपुर देवरिया में कैलू घटना पटना पे बाटे अब ते नजर। कमर पे अपना नंबर गोदाल, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, नंबर गोदाल, नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर। म्यूजिक बाय आरपी चंदन स्टूडियो। मऊ बनारस के बोल काला गेलू। सासाराम डिहरी मोतिहारी के मन खूब राखेलू। मऊ बनारस के बोल काला गेलू। सासाराम डिहरी मोतिहारी के मन खूब राखेलू। भीमसेन समीद के दे दमौका चौका लगई है खूबे जबर। भीमसेन समीद के दे दमौका चौका लगई है खूबे जबर। कमर पे अपना नंबर गोदाल, अरे कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल। यूपी 57 कुशीनगर, कमर पे अपना नंबर गोदाल।